एकदम बेहतरीन दिखत हे यार, एकदम गजब के दिखत हे। अइसने रहन दे, ठीक हे। अब अपन जो पैसा देखे, ये जगह सब पास में दिखा दे, ठीक हे। ये दे, ये जगह से बस वही जगह से नापबो। तो ये हवय भाई 5 फीट 3 इंच, मतलब 63 इंच हवय, है ना? जय जवान, जय किसान भाई। आज हमन ह निकालबो रेड बुल के फाइबर हुड ला, काबर कि डीगे लगाने वाले हवय दूसरा फाइबर हुड, ये वाले ह थोड़ा से टूट गए हवय, निकालबो अउ दूसरा लगाबो, लेकिन दूसरा तो अभी आए नहीं है, थोड़ा से समय हे ओकर बर। बिना फाइबर हुड के रेड बुल ह कैसे दिखथे, चलो निकाले के बाद देखथन। घुमत हे, स्लिप थोड़ी होवत हे। ये पाला देख तो। एके ठक ले नहीं डीगे। एके ठक ले नहीं। ओ पार के लहे कर। ढीला कर दे। हाँ, ढीला कर, सब्बो ल ढीला कर ले। तेकर बाद म निकालबो। बाकी धोवात नहीं यार, ट्रैक्टर मन ह एकदम ज्यादा गंदा हो गए हवय हाल। मत बताना थोड़ा। ये ले, मैं ढीला करता हूँ। फाइबर हुड निकले के बाद एकर लुक कैसे निकल के आही, तेला दिखाबो मस्त। बाकी एकदम बेहतरीन दिखी you pipe बस में, ट्रैक्टर मन जचथे कई ठक ह, एकदम बेहतरीन। दोनों पार घुमाथे, पाना देना, एक ठको पाना देना। रुक, पाना लावा समय। जा ला ले, कम ज्यादा करे वाले होते ला ले। 19 नंबर के लगही, 19 नंबर के। दे, मैं वो मैं धरे तहाँ रे, ले, एकर लगा। ये ले, घुमा। हो गया? हाँ, घुमा। इतनी घूमी ना। हाँ, घुमा तो। हाँ। लॉक ना ठहरे ना, तेकर वजह से सौरभ थोड़ा ही रहिथे। देख, स्लिप मत मारा। तो नहीं है पूरा। अरे, मैं खड़ा होगा तो बनाते। दे लाइट वाइट मन ल ऐसे करके ना, इहो मन ल कसे लगही। पूरा नट मन ल निकाल रहे, 90 के एकर वायर ह, मतलब तार ह। के ठक ल पुदक डरे सौरभ, खबर खबर। के ह भी को ठक ल। यही निकाले बर भुला गे रहे ना, हमन छतरी खींच कर, कर, कर निकाल डरे। हाँ। वो टांगने वाला रहे, तब याद आ गए तीनों झन के संघरा। ये वाले सॉकेट ला सौरभ ह निकाल दिस, अब ये पूरा तार ला बाहर कर दिस सौरभ। अउ त फिर सॉकेट ला घुसा दे। पंखा वाला हरे शायद। हाँ, पंखा के अर्थिंग होही या प्लस होही, अर्थिंग होही, प्लस अउ मेर ले बटन मेर ले। देख ला। कावल हर डीजे तेल ले यार, डीजे राम। ओकरे से आएगा। पंखा के। पंखा तो हरे रे भाई। एक अक्षर कंझट। तो। हो गए है बाहर। अब बोल्ट मन ला बाहर करो अउ छतरी नीचे कर दो। वही में फेंक मत, घुसेड़ देना। हाँ, घुसेड़ दे। अभी काम ही दिही अभी। हाँ। कुछ काम नहीं दे। तार बस में अलग अलग रहा सौरभ। सब अलग अलग है। देख काटे यार, इसमें नहीं रहना चाहिए। बाहुबली बनेगा। यहाँ पर पट्टी नीचे कर दे यार। अरे यार। टांगना यार। क्या यार? क्या यार? कुछ भी कर देते हो यार, नमक चाट के। के ठोक नट निकल गए। अरे यार। छोड़ दे। अरे, पार्ट निकाल। वजन में फंस गए ना का, वजन में का। नहीं गिरा, नहीं गिरा, धरे हम। उठा ना अब। अरे वो खीला हे, उही में रहत दे, नीचे में। छोड़ दे ना। कौन खीला? वो तोर गोड़ मेरा। वो पार निकल गे। हाँ, वो दे फिक्स। वो हे, ओला मत रखना, स्क्रैच आही ओकर, हे फाइबर ह माढ़े हे तो। हाँ, हाँ। भई गे यार। रुक जा, रुक जा। अब मैदान में मोला आए लगही, तब काम होही। नहीं निकालत बनत यार, वजन हे भाई। चल मैं आत हूँ। का टेड़गा होगे? टेप ले निकाल यार, टेप ह बेकार दिखत हे। ये दे, ये टेप ले निकाल डीगे। काला टेप ला? हाँ, हाँ, निकाल, निकाल। डीगे, जा न पानी लाने में डालबो। साफ पानी लाबे भाई। हाँ। ये रखवार हे कि? ठंडा हे एक नंबर। ला पहले पियन दे। अभी थोड़ा स्टंट करके दिखात हूँ। बम्पर हे भाई, बम्पर नइ रहितिस त अउ बंग ले उड़तिस। बाकी उड़ जाही। 14 नंबर के टायर में ना अउ 16 नंबर के टायर में पकड़ तगड़ा बनाथे। खोल ढक्कन ला, एती ओती मत गंवाए, तइसे डाल दे। अरे यार, रहू तो बनत नहीं है। कंपनी वाले में दे तो बनी तो तबे दे, इसमें दे। तो सबे डाल का? नहीं। बस, बस, मैक्स लिखा है, तिहाँ तक डाल। देख, लेवल देख, लगा। हो गया, हो गया। हो गया, धक्का लगा। लगा दे। मैक्स मतलब? मैक्स मतलब वो मैक्सिमम हरे गा, वहाँ तक रहना चाहिए। हाँ। हाँ। ऐसे में काहे सेंसिंग होथे ना, वही मा के हे, जैसे कि ये रेडिएटर मा के खतम हो जाथे, त ओमा के हे, एमा आथे, अउ अगर एमा जादा हेवय, जेन एती बर सेंसिंग होथे इंजन साइड, तेन वाले पानी हे, फिर ओम जाके भरा जाथे एक्स्ट्रा वाले ह। ये पूरा ऐसे सेंसिंग होवत रहिथे, तेकरे वजह सर्विसिंग होए के बाद कम हो जाथे बिल्कुल। मीडियम तीसरा करबे रब से, बोझ दे हुई डहर। ज्यादा ही नहीं होना चाहिए। नहीं लगे, नहीं लगे, एती बार ऐसे करे। क्या? एकदम बेहतरीन दिखत हे यार, एकदम गजब के दिखत हे। ऐसने रहन देख डीगे। हाँ, तो मुंडा, ट्रैक्टर मुंडा। हैंड एक्सीलेटर, गियर लगा पाही त नहीं लगा पाए, सौरभ हर रब से ते। आओ, जान दे, जान दे। सुन ना भाई, भाई मत करते यार, पहला लगाई हो। भाई के कंझरबाजी करबे त आदमी मन आ जाही देख। तीसरा लगावे सौरभ, मीडियम के तीसरा। नहीं, पहला लगाइस गा। मीडियम के तीसरा लगावे रब से। अरे यार, एक तीसरा कहाँ है? लेट कर दी पागला। चल भाई के, चलो मेरे ले। एला ना ग्राइंडर में घिस के एडजस्ट करबो, एक के बार में लग जाए, एक के बार में निकल जाए तैसे। इतना वाइब्रेट होवत हे यार, बोनट में चिपके मैं हा, अरे सौरभ मुंडा, डीगे मुंडा और हमर ट्रैक्टर मुंडा। सर्विसिंग करे के बाद आवाज कैसे लगिस हे भाई? मोर ट्रैक्टर के ना टेपिड मन ह ढीला हो गए कहिथे भैया। हाँ, ढीला हो गए। ओमन थोड़ा थोड़ा टाइट करे लगही कहिथे, वही मन आवाज करथे ना, खिड़खिड़ खिड़खिड़ टाइप। अरे हे देख, आवाज नहीं करे ज्यादा। देखथन कतेक जाम हे, तेकर हिसाब से ग्राइंडर में घिस देबो। पेंट वेंट मन हवय, त एह ना लगे नहीं, इतना ठोंक ठोंक के लगाए लगथे। एमा नट बोल्ट टाइट करके दे देथे महिंद्रा शोरूम वाले। कंपनी से आथे। ऊपर नीचे करे बर हमन ला ये वाले खीला लगाए लगथे। डीगे दुए ठक खीला लगा के चलाथे, कम से कम तीन ठक रहना चाहिए। देख कतका जाम हे। ए मेर गिरा दे, गिरा दे। अरे देख कतना जाम हे, बिना खीला के अटके हे, निकाल न डीगे। अरे, निकाल। हथौड़ी लाए लगही का? दे मा ठोक के लगे। दिखा, हथौड़ी लाए लगे। वो दो मेर माढ़े हे ना, ला ले। पहली ही बस ल घिस के देखबो। रुक ना, तेला निकलन तो देगा। ए दे, ए ह ना, जब से ऊपर में हे, तब से ऊपरे में हेवय। दन तो नास लगात बन जथे, मने फिर तो नहीं, थ्रेसर चलान त वह करनी है। ऊपर। तो वही टाइम के लगे, तेन लगे। हाँ, अउ जोतत बन जथे एमा। अउ मोर ट्रैक्टर के नीचे हे, ये वाले ह, त रोकथे। ये ह टॉप में रहिथे, त रोकथे। ए दे, ये ह ऊपर में हे ना, त एला रोकथे, पूरा चूड़ी म ला मार देथे, अगर जोताई वगैरह करबे त। एला घिसबो ऐसे ना, ए दे, हाँ दे। एती काट, एती काट। आंदक, आंदक। भाई के बंद कर दे। एला घिसाई कर देंव, अब यही एला नहीं घिसाई करें, एला लगा के देखथन, अगर लग जही त इसने रख देबो, अउ नहीं लगही त यहू ल घिसबो, एकर एती एती बाहर ले। चल लगा, देख तू। वैसने नहीं, यही में, वैसने नहीं, वैसने नहीं। अरे घुस गया, आगे, आगे। पूरा। तो ऐसे का? जेन में ले घुसेड़ ले। ये दे। ऊपर नहीं आ रहा है। देख ना, नीचे बुलका दे। फंस गए, फंस गए। थोड़ा घिसे लगही एला। अब देख के, ओहू पाला देखबे, नहीं लगे। नहीं घिस देथों ना। आगे नहीं तेरी? हैं? तो बहुत थोड़ा घिसे लगही। अउ घिसे लगही। वो करे जाथे ना। ये ह अच्छा नहीं निकले ना, एकर, तेकर वजह से रे गा। कौन है? पेंट मन एकर अच्छा नहीं निकले। अच्छा, देवा के ला है, दिखत हवा, करिया, करिया किदे है। हाँ। ओ, घिस देते हैं। अच्छा दबा के तो घिसाई कर देन। अब चलो घुसा के देखथन यार, आ जाए तो ठीक है, नहीं आए तो फिर घिसाई करबो। वो तो आ जाइए अब। कामे काहे के? ऊपर डाले करना। रुक जा। ऊपर डाले करो। हाँ। सर को सटका थे। अरे यार। आगे बाकी। आगे। आगे ठीक है, फिक्स टाइप से। ऐसे में ज्यादा ढीला में ढोलंग बोलंग में मजा ही नहीं आवे ना। हाँ, हाँ। ये देखो, इतना ठीक है गा, एडजस्ट करत बन जाही। थोड़ा बहुत चल के फ्री हो जाही वो। घिसाए ना तेन मन पूरे निकल जाही। अतने टाइट कर देता, मतलब खीला में लगा देता। हाँ, नीचे कर दे थोड़ा सा। एक खीला मन ला, हैं? ग्राइंडर ला। अब हथौड़ी दे। अतना अपन ढीला वीला है, चल जी अपन। ज्यादा ढीला हो ना, बेकार हो जाही। फिर अपन जगह बना ले। ट्राली है डोल डोल के। मोटा वाला खीला लाय लगही ओखर बर। एकरे साइज के लाबे ना। जाबो त लाबो। दोनों तरफ। पिन ला लाओ। तो भाई, तुमरो ट्राली के अगर ऐसे है, कहत होई तो मस्त घिसाई कर लो, ज्यादा टेंशन करे नहीं लगे। ठोक ठोक के डिगेश्वर ह दुबरा गे, इसने ठोक के ऊपर नीचे कराई बा। ठीक है, अपन रेड हॉर्स और रेड बुल के you pipe ले नापथन कतेक कतेक लंबाई हवय। बाकी हमर रेड हॉर्स के तो थोड़ा सा नीचे लगथे छतरी ह, 10 मीटर। ए पार धर, ए पार धर। ए पाले धर। पीछे से ऐसे छोड़ दे, छोड़ दे। हाँ, आ गया। हो गया ना? 68 इंच हवा है ना, पास में आ दिखा। 68 इंच। ये दे। 68 इंच, 5 फीट 7 इंच हवय, तेकर बाद में 5 फीट 8 इंच हवय, ए पार हवय। ये अब अपन रेड हॉर्स के नापबो, काबर कि एकर you pipe ला इतना मजबूत करने हवय, बल्कि स्टैंड मत करन चाहे मत करन, स्टैंड करन चाहे मत करन, एला you pipe ला मजबूत करना जरूरी हवय। ये पकड़, जे में पकड़े तेने में पकड़ ले ना। ओके। ओके। हो गया। हाँ। अब अपन you pipe देख, ये जगह से पास में दिखा दीजिए। ये दे, ये जगह से बस वही जगह से नापबो। तो ये हवय भाई 5 फीट 3 इंच, मतलब 63 इंच हवय, है ना? अब ये 68 इंच हवय, मतलब 1, 2, 3, 4, 5 इंच के छोटे हवय ये वाले you pipe ह। तो ये वाले you pipe ला चेंज करबो और 5-6 इंच के बड़े you pipe लाबो और ये you pipe ला निकालबो, तेकर बाद में मडगार्ड वडगार्ड ला निकालबो, चक्का ल बाहर करबो, तेकर बाद में मस्त प्लेट, कम से कम 1-1.5 इंच प्लेट, ओला पूरा लेजर में कटिंग कराबो एकर नाप के। एक तो बहुत मुश्किल में लगही एमा के you pipe fitting है, काबर कि आज तक कोई महिंद्रा यूवो टेक प्लस में नहीं लगा है, मतलब इतना मजबूती के साथ। एकर नट मन है, देखिए एक बार दिखा दी गई। ये नट मन है ना, यहाँ दे रोकही ये नट मन ह। अगर हमन सुविधा करबो तो प्लेट ला जेन कटवाबो तेला ना, एकरे नाप के दे, एक नाप के ऐसे कटवाबो। ओती वाला फुल लंबाई करके, तेकर बाद में यही सोज में उतर जी, ये दे ऐसे कोन है you pipe है, तेकर बाद में ही वेल्डिंग हो जी you pipe में, और फिर मडगार्ड में एला दबाबो प्लेट ला, तेकर बाद में मडगार्ड ला लगाबो, और हो जी टाइट, त फिर दबा के वेल्डिंग करके आगे पीछे ओकर मजबूती डाल देबो। अब समझ आत हे कि हमन मैथ्स में पढ़े रहेन 10वीं में, लाल बटे कक्का, कक्का बटे लाल, कर्ण बटे आधार, आधार बटे कक्का। ते नहीं हम काम में इही काम है। हाँ। और दूसर के भरोसा में अगर छोड़बे तो भाई काम नहीं होवय। हमर छत्तीसगढ़ में कोई आज तक ऐसना काम करे नहीं है, और जो भी काम करथे लोकल लोकल, मतलब कि ऐसने हलवा जलवा लगा देथे कोई भी दुकान वाले होय, फाइबर हुड लगवाबे त, काबर कि ये मन में बहुत खर्चे भी आथे लगाबे त। बाकी अपन तो मजबूत हवय, कम से कम 65% मजबूत है हमला ना, कम से कम 85 से प्लस, 85, 90। 85 से प्लस मजबूत रही ना, तब कोई दिक्कत नहीं है। 90 से प्लस तक हो जाही, काबर कि वो टाइट होही भाई, ओकर हिसाब से हमन है ना, ऐसे करबो, दोनों ट्रैक्टर के, ए ट्रैक्टर के you pipe लगाबो और एमा टोचन, टेस्टिंग करबो, ए जी टोचन लगा के। आगे पूरा उठी अउ ये माढ़ी एला अउ एला फरक नहीं पड़े मडगार्ड ला। देखबो टेस्ट। हाँ, वैसने करबो। चल। कदे मेर के डिगे, कदे मेर के? पुलगांव चौक में गा। पुलगांव चौक। कौन मेर? राजन पार्क देखे सीधा रोड। चल जा चघ तैं डिगे, जल्दी चघ तो। आसपास के गांव बता ना। थोड़ा इधर खींच, वो खींच तो सीधा। थोड़ा खींच। ब्रेक ला मत खोलना गा। थोड़ा खींच, इधर खींच। हाँ, हल्का हल्का उठा ले। अउ उठा, अउ उठा, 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 उठा। बस, बस, बस। बस, भई गे, भई गे, हाँ, ठीक है भाई, हो गया। कर दे, डाउन कर दे। ये है, इसने ले रहे हैं, तेन पट्टी हरे गा, 800 सन में ले रहे हैं ना, 750-800 सन में ले रहे हैं हमन। बंद कर दे। दे, हो गे सीधा। घुमन दिमाग लगा। कौन मन है? चल लगा तो सीधा। भैया, वो पाइप के ट्यूब वाला सिस्टम ला ते बनाए नहीं रहे। हाँ। ओला महू बना साथ रहे। पाइप वाला सिस्टम। लेकिन लेट कर देस यार, जल्दी डालना रहिस ना। वो सिस्टम ला हमन चालू करेन भाई, तब जाके जाने है आदमी है, है ना? नहीं, फिर नहीं जानत रहिसे के। त कौन पाइप वाला? ओहे कन दो खीला लगा रे भीखम, जल्दी जाल लगाना। अब मैं दू चार जगह बताहूँ गा, हमन अइसने करथन कि के। चल लगा। अच्छा, नोजल वाला? हाँ। तहन वीडियो बन गया, तहन जान डरिस। हो गया टाइट। दे। दे, दे, दे। दे, दे। देख। चल एकर। जा भीखम ग्रीस गन ला रे, वो कटे वाले ड्रम जगह हवय, जा ला। लेगबे डिगे। चल ना, मैं आवत हूँ।